ओए, का करत हस? ए दे, कल कमरछठ हे, मेहंदी लगा के तैयारी करत हंव। तो कल का हे कुछ खास पहिने बर? का नेकलेस के साथ? एक ठो नेकलेस हे, अउ ए दे मंगलसूत्र हे। मैं तोर कब से बोलत हंव। ए ले, मैं मंगवा भी देंव तोर बर। अरे वाह। चल, हाँ। खोल फटाक से। का चीज हे? का चीज हे, खोलबे तब पता चलही ना। तो संगवारी हो, मैं गीता बर ना एकदम स्पेशल गिफ्ट लाए हंव। अब एला पता नहीं हे, मैं मंगवाए हंव। खास एकर कमरछठ के लिए मंगवाए हंव संगवारी हो, कि कमरछठ में पहिनही करके। नेकलेस तो हे एकर पास, नेकलेस के साथ पहिनही करके मंगाए हंव। देखथंव का चीज हे। अब देखथन एला पसंद आथे कि नहीं आथे। हाँ, देखथंव ना मोर पसंद के लाय हस कि नहीं लाय हस ते। तो देख सकते हो संगवारी हो, अभी सस्पेंस हे थोड़ा सा, जल्दी खोलो। वाह! अरे बाप रे, सोना के का जी? त तोला का नकली लगत का? सोना के। संगवारी हो, मैं ये मंगवाए हंव एकर लिए, जो रियल गोल्ड, कोई बोल नहीं सके कि रियल गोल्ड नो हे, बाकी गोल्ड प्लेटेड हरे। ए, वो पूरा रियल गोल्ड, रियल गोल्ड फेल हे एमा। निकाल तो। निकालों? तो संगवारी हो, आप मन ला निकाल के दिखाथन। वाकई में ये पूरा रियल गोल्ड टाइप के लगत हे, कोई पकड़ भी नहीं पाही, कोई बोल भी नहीं पाही कि रियल गोल्ड नो हे करके। तो संगवारी हो, एला ना मैं मंगाए हंव, सुमन ज्वेलरी कलेक्शन करके एक आईडी हे मैम के, ओखर से मंगवाए हंव मैं ह। अगर आप मन भी ऐसे मंगवाना चाहत हो तो जाके मैम के आईडी में मैसेज करो या व्हाट्सअप कर सकत हो, कैप्शन में व्हाट्सअप नंबर दे दे हंव, आईडी कोलैबोरेशन हे। तो चलो मिलथन एक ठन नया वीडियो में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।